अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मैं हूं कुर्बान बलूच। इमरान खान उसके इत्तेहादी रहनुमाओं को 90% तक इंतखाबाती अमल से नॉकआउट कर दिया गया है। न सिर्फ इमरान खान, उसके पार्टी के रहनुमा, उनके इत्तेहादी और वो लोग जो इंतजामिया के मुखालिफ समझे जाते हैं, उनको इंतखाबात के अमल से फिलहाल साइड लाइन तो कर दिया गया है। लेकिन अहम सवाल ये है कि जिन लोगों के नामजदगी फॉर्म मंजूर हो गए, उनके घरों में, उनकी जमातों में खुशी की लहर क्यों नहीं है? ये अनुमान अभी भी मौजूद है, ये खदशा मौजूद है कि अगर इमरान खान के कारकुन इंतखाबात के दिन निकले तो फिर पंजाब और KPK में मुखालफिन की खैर नहीं है। यही वजह है कि बताया जा रहा है कि शरीफ खानदान में अभी भी ये खदशा मौजूद है। हालांकि जो नामजदगी फॉर्म जमा करने का अमल था, उसके बाद स्क्रूटनी का अमल था, ये 2 मराहल मुकम्मल हो गए, जिसमें से 90% तहरीक इंसाफ के रहनुमा, उनके इत्तेहादी, वो इंतखाबाती अमल से फारिग तो कर दिए गए, लेकिन इसके बाद भी इंतखाबात का जो अमल है उसमें एक खौफ की सूरत हाल बरकरार है, मौजूद है कि अगर इस अमल के बावजूद जो रहे हुए लोग हैं इमरान खान के, PTI के या उसके हमदर्द या माजी में इत्तेहादी, उनके हक में ये कारकुन निकल पड़े तो मुखालफिन का क्या होगा? जरा कहते हैं कि ये अमल जो कुछ किया गया है ये हजम होने वाला नहीं है। ना सिर्फ इंतखाबाती अमल में ये हजम होने वाला नहीं है, इदारों में भी ये अमल हजम नहीं हो रहा। इसके खिलाफ एक रद्द अमल मौजूद है। इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान की जो क्रेडिबिलिटी है, इसके हवाले से सवालात मौजूद हैं, और काजी की जो सरगर्मियां हैं, जो उनकी कारकर्दगी है, उसके हवाला से भी सवालात मौजूद हैं कि ये क्या कुछ हो रहा है। इंसाफ का होना सिर्फ ये नहीं है कि आप एक रुख, एक साइड पे इंसाफ तो फराहम करें जो आपको अच्छा नहीं लग रहा, या माजी में अगर उन्होंने आपके साथ बुरा किया, कोई गलत अमल किया, तो उनके साथ अगर नाइंसाफी हो रही है तो उसको रोकना भी आपकी जिम्मेदारी है। अगर ऐसा नहीं होता तो इसका मतलब है कि आप इंसाफ नहीं कर रहे। अदालत उज़्मा के हवाले से पिछले 2 माह में जो तब्दीली आई थी, उसके बाद जो एक आसरा बंधा था, एक ख्वाहिश जो लोगों की जागी थी, एक उम्मीद की किरण जागी थी, वो उम्मीद कम होती जा रही है। क्योंकि ये आम लोग, हमारे 25 करोड़ आवाम, जिसके लिए इंसाफ का होना नापैद हो गया था इस मुल्क में, और अदालत उज़्मा में जो फैसले हो रहे थे उसके हवाले से अवाम में जो शकूक व शुबहात पैदा हो गए थे, और ये समझा जा रहा था कि काजी वन साइडेड चल रहा है, तो उसके बाद जब काजी तब्दील हुआ तो फिर एक आसरा बंधा था कि अब इंसाफ का बोल बाला होगा और पाकिस्तान में इंसाफ के हवाले से रोशनी की किरण पैदा होगी। ये जो ख्वाहिश थी पिछले 2 माह में मदहम हो गई है। अब इंतखाबात के हवाले से जो नाइंसाफी हो रही है, अगर हम इसको नाइंसाफी ना भी कहें, हो सकता है कि एक लीगल प्रोसेस हो, लेकिन उसके बावजूद लोग इसको मानने के लिए तैयार नहीं है। नामजदगी फॉर्म दाखिल करने का जो अमल था, उसमें जो रुकावटें पैदा हुई उसको लोगों ने तस्लीम नहीं किया। रुकावटें पैदा होने के बावजूद, उसकी वीडियोस आने के बावजूद और उसके सबूत अदालत उज़्मा के फोरम पर, इलेक्शन कमीशन के फोरम पर आने के बावजूद इंसाफ का नापैद होना इस सोसाइटी के लिए, इस मुल्क के लिए बदकिस्मती है। और अब दूसरा मरहला, स्क्रूटनी फॉर्म, इमरान खान के, शाह महमूद कुरैशी के, अजहर हमाद के, और इसके अलावा डॉक्टर यास्मीन राशिद, आजम सवाती,
کوئی ایسا رہنما نہیں ہے تحریک انصاف کا جو ماضی میں سرگرم رہا ہو یا تحریک انصاف میں عمران خان کے ساتھ کھڑا ہو، اس کے نامزدگی فارم ریجیکٹ نہیں ہوئے۔ مختلف الزامات ہیں اور مختلف باتیں ہیں جس کے بنیاد پر یہ سارے جو نامزدگی فارم ہیں وہ ریجیکٹ ہو گئے۔ اس میں وہ لوگ بھی شامل ہیں جو عمران خان کو چھوڑ چکے یا اس سے دور رہنے کا انہوں نے حلف لیا یا اعلان کیا۔ اس میں فواد چودھری ہے اور جو حبا فواد ہے، علی اسجد ملی ہے، رائے حسن نواز ہے، اعجاز چودھری ہے اور باقی بہت سارے رہنما جس کے نامزدگی فارم اس عمل میں ریجیکٹ ہو گئے۔ پرویز الہی، اس کی اہلیہ، اس کے بیٹے مونس الہی اور اس کے ساتھ ساتھ اس کے جو ماضی میں اتحادی رہے، جی ڈی اے کے رہنما ڈاکٹر ذوالفقار مرزا، ڈاکٹر فہمیدہ مرزا، بی این پی کے سربراہ اختر مینگل اور اس کے علاوہ ایاز امیر، جو موجودہ سسٹم کا الیکشن عمل کے حوالے سے پی ڈی ایم کا جو انتظامی امور رہا ہے، عمل رہا ہے حکمرانی کے حوالے سے سخت ناقد رہا، اس کا بھی نامزدگی فارم ریجیکٹ ہو گیا۔ اور اس کے علاوہ زلفی بخاری کا اور حماد اظہر کا میں نے پہلے نام لے لیا، شاہ محمود قریشی، اس کی بیٹی، اس کا بیٹا، یہ سارے اس رگڑے میں آ گئے۔ لیکن اس کے باوجود جو بڑا سوال اس عمل میں ہے وہ یہ نہیں ہے کہ تحریک انصاف کے لوگوں کے نامزدگی فارم رد ہوئے یا ان لوگوں کے، ان اتحادیوں کے جس میں شیخ رشید بھی شامل ہے، اس کا بھتیجا بھی شامل ہے جس کے نامزدگی فارم ریجیکٹ ہو گئے۔ اس عمل میں بڑا سوال یہ ہے کہ وہ مخالفین جن کے نامزدگی فارم قبول ہو گئے، ان کے صفوں میں، ان کی جماعتوں میں، ان کے کیمپس میں خوشی کی لہر کیوں نہیں؟ میاں نواز شریف کے نامزدگی فارم قبول ہو گئے، اس کی بیٹی مریم نواز کے نامزدگی فارم قبول ہو گئے، بلاول بھٹو زرداری کے نامزدگی فارم قبول ہو گئے، اس کے علاوہ شہباز شریف کے نامزدگی فارم قبول ہو گئے۔ میں سمجھتا ہوں کہ عمران خان مخالف جو بھی سیاسی جماعتیں ہیں، میں عمران مخالف جماعتوں کی بات کر رہا ہوں، اس میں ایسا کوئی بڑا نام نہیں ہے جس کے نامزدگی فارم ریجیکٹ ہو گئے ہوں۔ تو الیکشن کمیشن کے لیے بھی، ہمارے جو نظام عدل ہے اس کے حوالے سے بھی، اور ہمارے جو ریاستی ادارے ہیں ان کی ساکھ کے حوالے سے بھی یہ سوال تو ضرور موجود ہے کہ جو بھی مخالف صفوں میں کھڑا ہو جائے وہ انتظامی امور کے حوالے سے، اصولی امور کے حوالے سے، پالیسی ایشوز کے حوالے سے ان کو رگڑا دے دو۔ وہ عمران خان ہو، ماضی میں نواز شریف ہو یا کوئی اور، اگر وہ پرو پالیسی ہو جائے، آپ کی ساری باتیں مان جائے اور عوام کی خواہشات کو، عوام کی جو سوچ ہے اور نظریاتی اصولوں کو، آئین کی پاسداری کو، قانون کی جو ذمہ داری ہے اس کو اگر نظر انداز کرے تو وہ سارا ٹھیک ہو جائے، صاف ستھرا ہو جائے۔ یہ فی الحال عبوری عمل میں تو ممکن ہے، لیکن لوگ اس کو مان نہیں رہے ہیں۔ بدقسمتی یہ ہے، بڑا سوال یہ ہے سسٹم کے لیے۔ میں پچھلے 2 روز آؤٹ آف اسلام آباد تھا، کومری، نتھیا گلی اور باقی کچھ علاقوں میں، وہاں عام لوگوں سے، کہیں چائے بنانے والے کے ساتھ، کہیں کافی بنانے والے کے ساتھ، کہیں پاپ کارن بیچنے والے کے ساتھ، کہیں آئس کریم بیچنے والے کے ساتھ گپ شپ ہوئی۔ جو ریڑھا چلاتا ہے، جو چھوٹی چھوٹی چیزیں بیچتا ہے، وہ اس سارے عمل کو تسلیم کرنے کے لیے، قبول کرنے کے لیے تیار نہیں ہے۔ کومری، نتھیا گلی، یہ سارا علاقہ پنجاب کا ماضی میں پرو نواز شریف رہا یا پرو نون لیگ رہا، لیکن اب لوگ ان کے ساتھ نہیں ہیں۔ یہی صورتحال آلموسٹ پنجاب کی ہے۔
नौजवान नस्ल मौजूदा सूरत हाल को तस्लीम करने के लिए तैयार नहीं है। आप अंदाजा लगाएं ये आप कितने डरे हुए हैं। हमारा निगरान वजीर आजम, ये निगरान हुकूमत, इनकी डर की सूरत हाल ये है कि आप फलस्तीन के नाम पर, अब गजा की सूरत हाल के नाम पर आप ये ऐलान कर देते हैं कि न्यू ईयर के हवाले से कोई जश्न नहीं मनाई जाएगी। लेकिन लोग समझते हैं, अब लोगों का क्या करना है, हम उनको रोक तो नहीं सकते, उनकी सोच को भी नहीं रोक सकते। इमरान खान की जो मुखालफीन हैं उनकी डर को भी नहीं रोक सकते, या उनका इलाज हमारे पास नहीं है और लोगों की सोच का इलाज हमारे पास नहीं है। वो समझते हैं कि मौजूदा सिस्टम को या निगरान हुकूमत को, निगरान वजीर आजम को फ़लस्तीन के साथ गजा की सूरत हाल के हवाले से कुछ लेना देना नहीं है। ये ऐलान इसलिए किया गया, ये फैसला इसलिए किया गया कि तहरीक इंसाफ का जो नौजवान केडर है उसको मोबिलाइज होने से रोका जाए। ऐसा ना हो कि न्यू ईयर के मौके पर आप खुली छुट्टी दे दें और नौजवान सड़कों पर निकले और जो कैदी का हिमायती नौजवान है वो मोबिलाइज हो जाए। हालांकि ये फैसला वक्ती तौर पर शायद इस अमल को रोक तो सके, लेकिन मुस्तकिल बुनियादों पर आने वाले इंतखाबात तक शायद मौजूदा निगरान हुकूमत के इस फैसले को या इस ख्वाहिश को मेरे ख्याल में कोई भी नतीजा नहीं मिलना, उसका कोई फल नहीं मिलना। तो इसलिए ये सारे फैसले इमरान खान की नाअहली, उसके जो रहनुमा हैं उनकी नाअहली, उनके हिमायती, उनके इत्तेहादी, उनकी नाअहली, ऊपरी तौर पर ये फैसला तो हो गया, लेकिन बड़ा सवाल ये है कि उनके जो मुखालफिन हैं उनकी कैंपों में अभी भी खुशी की लहर नहीं है। ख्वाहिश ये थी कि इमरान खान को, उनके रहनुमाओं को, उनके हितादियों को साइड लाइन तो किया जाए, लेकिन उसके बावजूद आपके घरों में चिराग नहीं जल रहा। तो इसका जवाब भी आप लोगों को देना है कि क्या जो कुछ आप लोगों ने किया, आप लोगों के पास इस सूरत हाल का कोई हल है? अगर हल नहीं है तो आपको इसका जवाब तलाश करना चाहिए और लोगों को जवाब देना चाहिए। अब तक के लिए इतना। अगर हमारा ये व्लॉग आपको पसंद आए तो अपने दोस्तों के साथ ज़रूर शेयर कीजिएगा, अपना फीडबैक दीजिएगा। आपके साथ मुलाकात करेंगे अगले प्रोग्राम में, तब तक इजाज़त दीजिएगा। अल्लाह हाफ़िज़।